कहिथे, त हाकर का ममोसी पाए हे। ये रोगहा कोतवाली बुता जी के हाला काल बुता, माँ कसम। मैं सूत के उठे रहा, हमर का बाई के चालू कर देथे। उठ ना कोचवान, लइका मन कथे कोचवान, सरपंच बने मन कथे कोचवान। त तोही मन बताओ, बस्ती भर के मन रात दिन बोला, कोचवान, कोचवान, कोचवान। माई पीला कोचको में मेरा हालत क्या रह गया है? अरे, तुम्हारे संग गोठियात भुला गया। सरकारी सुविधा है भैया, एला गाँव में हाका मारना जरूरी है, ऐसे। हाँ, हाँ। सुनो, सुनो, तमाम गाँव वाले सुनना करत हो। काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पीला है, तथा नान नान सेरी पीला है, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी में पोलियो पियाय लेगत जाहू हो। अउ 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला काली 12 बजे एक एक ढकना महुआ दारू पियात जाहू हो। 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा ला काली 3 बजे टीका लगा बर पशु औषधालय में इलाज जाहू हो। यहाँ कहाँ का रहा? तीन तीन ठन के परत ले मोर पेट पेट पिरा ले। ये का चिल्लावत हस जी? त कैसे चिल्लाबे रे? कैसे हाँ मैं चिल्लावत हस? त का एमे का लिखाय हे जानत हस? अरे ओमे ओसन नहीं लिखाय गा। का लिखाय गा? ओमे लिखाय हे 0 से 5 साल के लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पियाना है। अच्छा। ऐसे लिखाय हे। हाँ, हाँ। 80 साल हो गए, 85 साल हो गए, हाँ। डोकरी डोकरा जी का आँखी खराब नहीं हो गई गा? जी, जी। ओला आँखी ऑपरेशन में भेजना है गा। हाँ। अउ गरु गाय ला पशु औषधालय में टीका लगवाना है। अच्छा। ऐसे लिखा है। हाँ। का यार मैं चिल्लावत हस कसम। हे, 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 हे। हाँ, हाँ। हाका पारी ते जानी लोग हाथ लगा ले जाने। अरे ते जानत हस त बड़े चिल्लात जी। मैं एक घाव पार के देख तो पेट पेट पिराई तो जाने का जाने जाए। ये हाका पारा तो मोर पेट पेट पिरा जाथे। ये काली के बात है, सियान मन बजे तो मन मोर कथे, काली हमर गाँव तिहार है गोड़वा। हाँ। हाका पार में किसे गली में जाओ हाका पारे बा। अच्छा। मोला समारू भा भौजी मिलिस। अरे बाबा रे। भौजी बड़ा जाए करो। हाँ, हाँ, हाँ। रात दिन हमर गली में हाका पारे लाथा, ओती ओती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन दाई। हाँ, हाँ। और हाका फाका एको बार सुनानी बाबू। ओहो। ले ले कर हमर मुहाटी पार नहीं करे। लट्टे बड़े समारू भौजी का मुहाटी पारे। ये गली में मंगलू का काकी मिल गए। हाँ, हाँ। वो भड़ा के बता। रात दिन ओती ओती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन दाई। हाँ। और हाका फाका एको बार हमला सुनाए नहीं। ले ले कर हमर मुहाटी पार दे। त तोही मन बताओ, साले मन माई पीला बैठे हो, मैं सब घर मुहाटी जा जा के इसने पारा जाऊं, त मैं मोटा कट्टा मइसों मोर का स्थिति रही है। मैं कहतो गांव भर के मन धर ले ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला दो, वो मैदान में बला दो गोरसी, गांव भर में के पेरा सिद्धू, कबर रोगहा ढूले मत है ले। कोतवाल चप्पा आ रही है। अरे भैया, कोतवाल के काम है जगह जगह चिल्लाना, जगह जगह आवाज लगाना, जगह जगह मुनियादी करना। ये अंडर है कोतवाल पारेगा, हैं? कथरे कंडी, तोला सरकार डाले मिले वो, अउ पुताए ऊपर पुता था, इसके बाद पुताबे ना, तेरे पत्ती पुता तो मैं। अब डमड़ौल हो गए वो। कंडिल पुता के। अगर तुम इसके बाद बुताओगी जानू, मैं भी बुता जाऊंगा। डमड़ौल हो गए वो। ये काकर मुर्गी भैंसी पर कहा था कि गांव का ये श्रीमती कोटवार है और कोटवार को मिलता है भैंसी। काली हमर का सगाई नाचा देखइया ना, ओकर बाद काली बायला ला नी लेव, मैं तो पुसी रांधो। ये नहीं मोर गोड़ टूट के वो, ये नहीं मोर चिरई गोड़ टूट के। कहाँ पहुँचारा, कहाँ पहुँचारा, कहाँ पहुँचा? अरे दादा रे, एला मैं हमर साले पुड़की भैंसी हो के तो कहूँ, भैंसी भैंसी नो है वो, एक नंबर के चिकी चिकी बम बम है। आजकल के टूरी वाला टूरा नहीं मिले, कोतवाल धक्का मार दे। ए, तेरा आंखें दिखती नहीं दिखती रे? कैसे का? और तेरा का दिखती नहीं दिखती? क्या दिखती नहीं दिखा? अरे। रास्कल, इडियट, नॉनसेंस बोल के बुलाए, आओ, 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 आओ। You बदतमीज इडियट नॉनसेंस। ये क्या बोले मैडम? You बदतमीज इडियट नॉनसेंस। वो अंग्रेजी में नॉनसेंस बोला क्या? हाँ। वो मोर मौसी है। ए, चलो, चलो, चलो। कैसे करते ना बोले? ए, हिंदी में बात करते रहते था। हाँ, भारी हिंदी में गोठियाथस गा। या, या। ए, कहाँ पढ़े हस, कहाँ पढ़े हस गा? आड़ी बाड़ी में। कहाँ पढ़े हस गा? कब दे आड़ी बाड़ी में करत? हाँ। वही आड़ी बाड़ी में पढ़े अरे, अब पढ़े जाबे त स्त्रीलिंग अउ पुल्लिंग लागथे टूरी। आई, तो ते स्त्रीलिंग पुल्लिंग तक नइ जानस का? अरे, हम तो बड़ दिन ले पढ़े ला नइ जानन वो। तो ते कामे गोठियाथस गा? ना हम स्त्रीलिंग में गोठियान, ना रोगहा पुल्लिंग में। तो गोठियाथस कामे? शिवलिंग में। हाँ? कइसे करथे कथों मैं हा? ते हा ना, चलो बकबक बकबक झन कर गा। एक ना रे, कोई भी ओकर भागत आगे ना, तो राखी ना कोच जा। हाँ, बिलाई के तर के आखिर को कदा काबर बनेगा? बिलवा नहीं तो, जब मैं बड़ाई को मिला हो, हाँ। जब मैं तोर आँखी देखत हों, अइसे, अइसे, अइसे। अरे भाई, तैं आँखी करा दे, त मोर का गलती हे? त काकर गलती हे? रोगहा आँखी गलती हे। आई आँखी के गा? ये आँखी इतना खुट्टा हे वो। ये बे कइसे गा? ये रोगहा ल बताय नइ लागे। आई काला गा? ये ह जहाँ जवान जवान टूरी मन ला देखथे रोगहा नी। आई सही में गा? तोरे जइसे स्मार्ट स्मार्ट मन ला। आई बढ़िया सा लगा। तार मोर रोगहा मोर आँखी अपने अपन लफाला, लफाला, लफाला। अइसे हालथे वो। ए दादा, अउ गा? अउ रोगहा कभू काल डोकरी मन ला देखथे नी। ये दे जाने का? चुप्पे मिटका देथे। ए, कोनो जानथस? कोन हे गा? कहत लागे साले का हम श्रीमती कोटवार। हाँ, ये साले के ते कोठार। हाँ। कोठार रे, तो दाई सर लाबे छवा गोबर ला। हमर पीठ ला रोपो, रोपो, रोपो। इतना पेशी दौड़ाऊंगा, तेरे लिपस्टिक मार खाएगा। ए, ते होता कोई मोर कोर्ट के लिपस्टिक मार खवैया? कोर्ट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ये दादा, वो ऊपर पार वाले कोटवार के का ते हरस गा? नो हो, मैं भैंसा कोचिया हूँ। आई बाप रे, चक्का। सिरा। काय हो? यहाँ काय का? आशीर्वाद हे भाई। आशीर्वाद हे भाई कथे। दुनिया आशीर्वाद देथे काका। हाँ। खुश रह बेटी, खुश रह बेटा, अइसे कथे गा। हाँ, सब ओकर मन के उधारी हे। उधारी हे? तब? अउ तोर? नकदी हे। पर यहाँ वाले खाबे ले भुलक बे। ये भी कहानी का? रब ले तमाम पाबे। अरे काका, काका, टमाटर पाव पर दे, नइ चिन्हों। ये नहीं बोला, नइ चिन्हें काका। नइ चिन्हों बेटी। ये नहीं, मैं तो सरपंच के बेटी चंदा हरों गा। ओ my God, सरपंच के बेटी चंदा? काका। कोंटा पर के चंदा। कोंटा पर के? काया? कहाँ गा? हमर चश्मा के सेदा। ये टुरी का दलहा का पारे जाओ नी। आई। ये टुरी ओदे नाचू बजे भांची करती करा। कहाँ के देखा ते लोग ये निकले हो? उधर राधा सोप खाते भांची नाचू। हाँ, तो और क्या? मोल देखे दा भागा भागा था। जाओ। ना काका। इकर गली में जाओ ता मोल देखे दा भागा भागा था। मार, मार मोर बेटी अब्बड़ पदोथे के इकर गली में हाका पारे जाओ ना। हाँ। तने कर बर लॉलीपॉप लेगो ना बेटी। हाँ, वहाँ देख के दुकान में बड़े बड़े लॉलीपॉप रसना काका। मार मोर बेटी ल देव। मैं धरो। ताने कर रे मतलब पोसो। का रे? कैसे कैसे काका? का? मार, ना तेरे तब के बात धरे माने बैठे हो। ओ, बड़े जान बाढ़ के 18-19 साल के हो गए, स्मार्ट बन के ते काय और कितने हैं, उठी बार होगा? मार ना चुरा तो रे मठा बुलुल बुलुल बुलुल। मार यहाँ कर निकले रहते सट ले तीरा ते भुला। कैसे कैसे गोटिया बोलता? ना चुरा ते तोहर पारा टुरा मन नाम बढ़ा रहा तो। ओ, ये बता बता, एक बार का काय बोला? पहली पढ़ा था टुरा मन तो सड़ाए। ओ, बता ना, वो का काय बोला? चुचरी का। तोर दादा का कहा तुम्हारी पोंपो में बाढ़ गया। वाह, बोला ये काका? हाँ? मोर बाबूजी मन गा, मोला तो भात अउ बासी खा बोले काका। सही बात लगे बेटी। हाँ। हमर छत्तीसगढ़ में एक मटकी बासी। हाँ गा। बड़े जान गोंदली। हाँ। यहाँ पर का चटनी। बड़े जान चटनी। उही खाक बाड़न नोनी। हाँ गा। बता कबर हस। आई